मिसाज मशीन में छात्रों को रौंदा, भड़के लोग, फोर लेन किया जाम। रायपुर भिलाई के बीच के घटना। चल, कोई बात नहीं, होत रहिथे, आम बात है। भारत ए जी, सुनत हस? का होगे, का होगे? आज मोर माइंड अति खराब हे, तोर से कुछ काम रहिस हे। तोर माइंड खराब हे अउ मोर से कुछ काम हे? अरे। कब से बोलत हंव, मोला नया साड़ी चाहिए। नया साड़ी? हाँ। अरे त ले दूँ ना, त पैसा कौड़ी होही त ले दूँ तोर बर नया साड़ी। मोला आज के आज चाहिए। अरे तो आज नया साड़ी ते काय करबे वो? का करूँ? हाँ? पहिनहूँ, का करूँ? अरे। तीजा म पहिनहूँ। तीजा म पहिनबे? हाँ। अरे तीजा म पहिनबे? अभी मोर कर पैसा कौड़ी नहीं हे, आगे पाछे ला दूँ। देख भैया, तैं नहीं देबे त मैं उधारी ले लूँ, मैं बतात हंव। अरे ददा, हदास का डरस रे डौकी, ले पैसा कौड़ी होही त ले लेबे। कोई अभी के कोई धरे बांधे रे निपोर के, गुस्सा बढ़ाबे, देख का तमाचा दे दूँ, बतला दे। ले तो दे के देखा। अच्छा, त ते का मुरकेट के मार डरबे का? मारा नहीं, शादी करे त इही दिन देखाय बर, जब भी मोर साड़ी उड़ी के बात आथे त इसनेच कहिथस तैं। अरे ले दूँ ना लक्ष्मी, अतिक हड़बड़ी का होगे, तेला बता तो सही। नहीं, मोला आज के आज चाहिए। मर गयो ये साले डौकी के मारे, ते भाग रे, मोर दिमाग ला टेंशन मत पाले कर। ये साले ला, ये साले डौकी के मारे परेशान हे रे। चल साले घूम फिर के आन दे। जब भी साड़ी के नाम लेथंव त अइसनेच करथे, खाली मोरेच बर करथे। सब कोई नया नया पहिनही, मैं अच्छा इसने जुन्ना ल पहिन के घूमत रही। नहीं दिही ना, तब तो उधारी ले लूँ मैं साड़ी। ना मोर दाई ददा घर ले तो इही दिन देखाय बर लाय हंव। चल साड़ी दे हन त ले आथन, मोर भाई ह आ गे रे। अब जाबो तीजा म। जाबो ना। तैं ह कब जात हवस? मैं ह काली जाहूँ। अच्छा, हाँ, दे हम मन जाबो। का करत हस वो दीदी? आ, आ, बैठ बहिनी, अउ सब बढ़िया? अउ सब बढ़िया। होगे साड़ी ह? हाँ, ये दे तोर साड़ी काम होगे। अउ बता। का बता, त ले डरे साड़ी वाला? का बता बहिनी, मोर घर वाला ततका कंजूस हे, तैं तो ओकर हाल ला जानतेच हस। हाँ बहिनी। ओकरे बर झगड़ा होत रहेन। तैं अपन बता ना, ओला छोड़, तो अइसनेच हवय। ए दे मोर भाई ह तो आ गे तीजा लेहे बर, अब जहाँ ए दे मैं। तैं कब जाबे अइसने? मैं का दुख ला तोला बताऊं, महू लेकिन अपन भाई ला फोन करे हंव, हाँ। आत हेवय लेगे बर, हाँ। जल्दी जहाँ। हाँ, हाँ। तैं अपन ला बता। ए, का बताएं, देख, खाना वाना बना के आए हंव, लइका मन ला नहवा खवा के। अउ तैं ह बता। ए दे महू अच्छा, ए धागा मन ला छांटत रहे हंव। हाँ, हाँ। ओ एक झन बहिनी के अउ ब्लाउज बचे हे, तेने सिलहंव कहिके। अच्छा। त इसने तैं आगे, तोर काम ह हो गे हे, लेकिन हाँ। बोले रहे ते ह पूरा हो गे हवय। हाँ, ले ले। है ना? अउ बता तैं ह का हाल चाल हे? अउ पैसा ल बाद म दहा बहिनी, अभी नहीं लाए हंव। वही देखे आए रहे हंव कि करे हस कि नहीं हवस। ले ठीक हे बहिनी, तोरे किस्मत मस्त हवय। ए, तोरो तो किस्मत बढ़िया हे बहिनी, अत्ता सुंदर घर दुआर हे तुम्हर। मोर भाई के इंतजार करत हंव, कतका बेर होगे। तैं बता ना वो, तैं कइसे चुप हवय, खा डरे? हाँ, खा डरे दीदी। का साग खाए छो? का साग खाए, मुनगा आलू रांधे रहे। अब्बड़ दिन बाद दिखेच या, त कहाँ गे रहे? मैं ह गाँव गे रहे हंव। अच्छा, गाँव गे रहे? हाँ। अउ तोर लोग लइका मन बने बने? बने बने सब। त अउ कब जात हस तैं ह तीजा के तिहार? मैं ह काले जाहूँ, तभे ल तोला पूछा हंव, पोलका सिला ले। एक कनिक बाचे हवय, ले लेबे। अरे हाँ। है ना? ले बाद में आ जाबे। मैं संझा जुवार आहूँ। संझा जुवार आ जाबे। हाँ। ले ठीक हे, सुघर जाबे अउ फोन उन लगाबे अउ बताबे तुम्हर घर कति के हाल चाल ला। है ना? अभी घूमे गए हे वही हमर घर वाला से। अच्छा, अच्छा। अउ का सब्जी बनाए रहे? बनाए रहे हंव, आलू भाटा बनाए रहे हंव। हाँ, ले चल, ठीक, जात हन ना। हाँ। उहू डहर जाए के तैयारी करना हे। हाँ, ले जात हन। दे, खाना वाना बन गे वो? खाना वाना बन गे हवय। त अउ का कम नहीं त निकाल के देबे पानी वानी। निकाल के देबे नहीं, तोर से मोला कुछ काम रहिस हे। तोला तो तेकर सेती के इंतजार करत रहे हंव। अबे काय बात हे, तेला बोल ना बे, हर समय याद हो, तोर से काम रहिस, तोर से काम रहिस, अउ तोला काकरो हर समय ते डरा के बात करत हस, तेकर सेती कहत हंव, काम रहिस कहिके। देख, ते डौकी प्राणी अस रे निपोर के, ते डौकी जइसे गोठियाए कर, कोई अटियाए असन गोठियाबे नहीं, कोई थपड़ा पुड़ा दूँ नहीं। ले मार के देखा। अच्छा, अउ मार दूँ त डौकी तात, मार दूँ त का हो जाही? कान खोल के सुन ले। हाँ। तीजा के तिहार आथे। हाँ। ठीक? हाँ। 2 दिन बाद तीजा हे अउ मैं जात हंव अपन घर, मोर भाई लेगे ल आथे। बे, नहीं जाना हे, बेकार बात मत करे कर ते, कहीं चीज ला समझत ते नहीं जाना हे, नहीं जाना हे तीजा तोला। मैं जाहूँ या ना जाहूँ, तैं हदस कोन मोला रोकने वाला? अच्छा, ये कोन होथे कहिथे? मैं तोर डौका हंव रे, तोर डौका हंव। ते मुंह भर मत खोल बर साले। त मैं तोर भाई ल देखथों मैं, तोर डौका कोन होथस कहिथे? निपोर के ला, आय, 4 साल होगे पोसत हंव, पालत हंव, अउ ते कोन होथस कहिथे? त तोर एक अदरऊ डौका होही। ते अंते तंते ना, मुंह भर मत खोल भाई, के फेर मोर दिमाग खराब हो। त तोरे दस झन अउ डौकी होही। हैं? त मत जा, मत जा कहत हवच। अरे दादा। डौका त डौका से नहीं कर, देख कान खोल के सुन ले, मोर भाई आत हे, मैं जाहूँ याने जाहूँ। मैं नहीं भेजों, मैं नहीं भेजों, मतलब नहीं भेजों, जा। जाहूँ याने जाहूँ। अब ये साले ले धरहूँ त कोई मुठा भर नहीं होई, फिर अंते तंते मुंह मत खोलवाए कर। अरे नहीं जाना हे तीजा, काय परेशानी होथे तेला मैं जानहूँ। का परेशानी होथे? दू दिन रांध के नहीं खा सकच? दू दिन रांध के खाए त परेशानी होथे। उही नहीं कहिथे, मैं हर साल तीजा जात हूँ डौका, भात ल अइसे रांधथे, साग ल अइसे रांधथे, अइसे खोथे, त भात ल अइसे कलथाथे, अइसे पसाथे, अइसे फोरन डारथे, अइसे मोला एको दिन बैठ के बतलाय, हैं? तहूँ कभू एको दिन बोले हच, हर साल तीजा जात हँव डौकी, त एहू साल जा, मैं रांध लुहूँ, मैं पसा लुहूँ। त मोला आज नहीं ते नहीं भेजों भाई, ओमा अइसे तनी कैसे रांध के खा दे? अरे नहीं हो नहीं, अरे सब मोला भेजना नहीं, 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 मैं जाहूँ, नहीं, नहीं, ना। जाहूँ याने जाहूँ। देखत हँव साले, ते कैसे तीजा जात हस तेला। देखत हँव, तहूँ मोला कैसे रोक। अरे हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल दादा, थोरकन अउ बचाए रेंगत रेंगत। अब जाके तीजा बर अपन दीदी के लेके आना हे मैं। अब ढोल ढोल घाटो हो जाए तो आज तो नहीं, आज बनी, अच्छा पिया पाना है या कल आना है मैं। चलना। दीदी, ए दीदी वो। ए दीदी। आओ, आओ, आओ। अरे मोर भाई आए हे। ले भाई, ले पानी पी। ए दीदी, एमा कलिंदर हेवय। पा अरे भाई, और सब बढ़िया? सब बढ़िया हे, जल्दी तैयार होना हे अउ जल्दी जाना हेवय। कहाँ गए भाटो? भाटो कहाँ गए? हाँ? भाटो कहाँ गए? घूमत होही, अउ कहाँ जाही? घूमत होही? हाँ। बला ना, जल्दी बला ना, मैं जल्दी जाहूँ, थक गया मैं, थोड़ा आने भी, अंते भी जाना हे। त खा ले, पी ले, थोड़कन आराम कर ले, फिर जाबे। हाँ। हैं? फेर संग म महूँ जाहूँ। हाँ। अउ आए हच अब बिच्चे ला जाहूँ, जाहूँ, जाहूँ। ए मेर ले उहाँ तक ले ऑटो वोटो नहीं मिलिस, रेंगत आए हँव, बस म आए हन, बस म जाबो। है ना? मोर भाई। पूरा पसीना हो गया। अउ दाई बाबू मन सब बने हे? सब बने बने हे दीदी, सब बने बने हवय। अउ तोर काम बुता बने चलत हे? मोर काम बुता नहीं चले, कोनो गोबर ओबर बिने ल कहिथे तो बिन देथों। हाँ। गोबर ओबर खातू वातू एती छिंचाई के चलथे। होटल वोटल म एक दिन वेटर रहेंव। अउ एक ठो समोसा वमोसा दू ठी दे रहिस, एक ठो समोसा खा पारे, वो होटल के मालिक दू झापड़ दे दिस। मैं कहा होटल काम बेकार हे। बेकार हे भाई, झन कर कुछ बुता। तो हम होटल में लगे हन ना, अगर तोर भाटो एकलौता हे, मरही त तो चीज बस हाँ, चीज होबेच करी, हाँ। ता। वो 10 करोड़ के भद्रा के मोरेच नाम रखबे दीदी। तोरेच नाम म रखहूँ, वही चक्कर में ना मोर बिहाव हो तो कोनी होथे, कोई जमीन अमीन नहीं होथे। अरे चिंता झिन कर, तोर भाटो के मरे के बस के तैयारी हे। बस, बस तैयारी हो, जल्दी हो, हो, हो। ए, भाटो, हमर भाटो। चल, हट बे, हट, हट यहाँ ले, अलग बैठ। कैसे का? छोड़ दे मोला। का हो गे? का हो गे नहीं, मोर भाई आए हे, मजा। लेहे आहा भाटो। हाँ? लेहे आहा दीदी ला। लेहे आ? तीजा बर लेहे आहा गा। नहीं जाए, का तीजा? जगह तिहार गए थे, दू दिन बाद तिहार हे गा। अरे नहीं, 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 मैं ये सब तीजा उजा नहीं जानों भाई मैं। खुरमी ठेठी पूरा खात गा। अरे छोड़ तो खुरमी ठेठी, मैं तीजा उजा मैं कहीं नहीं जानों। चल खाना वाना दे, खाना वाना खा ले, जाबे तो जा, नहीं तो फिर हमरो को टाइम नहीं हे, महूँ काम धंधा वाले आदमी। खाना वाना खा लेहूँ, अउ संझा व्यवस्था उवस्था करबे तो कर दूँ भाटो, लेकिन दीदी संग जाबो जी। नहीं, नहीं, मैं नहीं भेजों, मैं नहीं भेजों। का परेशानी हे? अरे दादा, मोला का परेशानी हे तेला मैं जानहूँ, पउर साल इसने भुगत गे हँव। पउर साल तीजा चल दिस। हाँ। अब घर में मैं अकेला हँव। हाँ। हैं? अब रांधथों, हाँ। त रांधे ल आय नहीं। हाँ। एक दिन साले मछरी लाय रहेंव, हाँ। आधा किलो, हाँ। बढ़िया मसाला बनाहूँ कहिके, हाँ। तोप ढाँक देंव, हाँ। अउ दरवाजा ल खुल्ला करके मैं निकल गेंव। हाँ। वो साले सफ्फा ल वो ह बिलई झड़क दिस। त मैं का करबे? भात ल नून संग खाहूँ। अइसे करत करत 15 दिन हो गे, फोन लगाथों, फोन ल नहीं उठाय, हैं? त मोर शरीर में कतना दुख तकलीफ हे, तीजा जाथे त, ते मैं जानहूँ, त ते जानबे बे। त होटल में खा लेगे ना भाटो। अरे मछरी कते आखिर करे बिलाई खाथे। हाँ। होटल में तो बनथे। पैसा देबे? त पैसा वो तक जमीन जायदाद हे तक बेच का। अच्छा, मैं होटल में खाए बर मैं कमात धमात हँव। नहीं जाए मतलब नहीं, नहीं जाना तीजा। जाहूँ मैं, हाँ। अबे नहीं जाना हे बे। जाहूँ। मोर भाई आए हे, कान खोल के सुन ले। हाँ। मैं तीजा जाहूँ। मैं नहीं भेजों, मतलब नहीं भेजों। मैं जाहूँ यानी जाहूँ। देख, फिर, फिर, फिर। देख भाई, उंगली नीचे कर ले, मैं अब तीजा नहीं, नहीं भेजंव कहिथंव ना। मैं तैयार हो गे हवं, मैं तीजा जाहूँ। मोर से मुंह भर मत लगा रे डौकी। लगाहूँ, जा डौका। मैं साले ला बे का बतावंव रे? बे, एक दिन मत देखते, बे, ते सोच पर रे, बता दे ना। ये हमर आपसी बात हे। आपसी वाला बात नहीं, भाई यार, भाई जैसे रह। भाई जैसा हूँ मैं। है ना? तहूँ डौका, त डौका जैसे रही। अब तहूँ डौकी हे, ते डौकी जैसे रह। ये फिर अंते तंते हो जाही, बतला देथंव, नहीं जाना है, मतलब नहीं जाना है। जाही गा? अरे नहीं जाबे। कैसे नहीं जाही? अबे, कैसे चल दे? कैसे नहीं जाऊँ? कैसे चल देबे? नहीं, नहीं। हाथ नहीं खा मैं। अबे, नहीं जाना है बे। तो और ऐसी की, ऐसी अबे, हटो बे। अबे, नहीं, चुप, नहीं, नहीं, चुप। सुन। चल, चल, सीधा बे। मोर गुस्सा भन्ना गे। कैसे, का कर लेबे? मोर सामने मोर दीदी के मारबे तैं? अरे हाँ। देखत रही हूँ। हाँ, कैसे करबे तैं? कैसे करबे? मार तो हमें। कैसे मार देबे? ले तो। ले तो। ले, ले, ले। भाग, भाग। नहीं, नहीं भेज, नहीं बोला। काय कर लेबे, काय कर लेबे? अभी बता। हाँ, काय कर लेबे, कर। बताथंव भैया, फोन लगाथंव। चल लगा, लगा। मतलब बहुत जन हो गे। साले ये झगड़ा कराय ला हस, तीजा करे ले ला हस। हमला साले हमर आत्मा हे जान। हेलो। हाँ छोटू। हाँ लक्की भैया। आओगे? ये ढोल ढोल भाटो बज्र मारे हे मोका का, कुकुर बरोबर। अउ दीदी तो बहुत मारिस हे। ओकर अतका हिम्मत, कैसे मारिस ओ दीदी ला? तहूँ ल मारिस हे। तैं आ। आ, एखर मजा ल बता, एखर मजा ल बता। हाँ, मैं नहीं जावंव, एकर लेगे बिना नहीं जावंव, एखर मार खवाय बिना नहीं जावंव। बैठे रहिहूँ, भगवानी धो बैठे रहिहूँ मैं। हाँ, घर के दुआरी तीर। अबे, सोफा में मत बैठ, नीचे बैठ। हाँ, मैं सोफा में नहीं बैठा हूँ, हाँ, नीचे बैठ, नीचे बैठ। नहीं, मैं अभी बैठ जाऊँ, मार खवा तो बने जाऊँ भाटो में। तोर का औकात ऊपर में बैठे, बुला, ठीक है, बोला, हाँ। अरे बुला। बुलाए हूँ सरपंच का। अब बुला। अरे बुला, बुला, देखा तू। ले ना बे, ले ना, हाँ? साले नहीं तो कभी जिंदगी में आलू गुंडा नहीं लहा, ते गुंडा लाबे बे, ते गुंडा। अरे, आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। कतिक जन आए थे, मैं फिर आता से लगा थे। आए हुए हैं। आओ, आओ, सब बढ़िया, बढ़िया? हाँ, हाँ। बढ़िया, बढ़िया। हाँ भैया, कुछ पता चले, सुने हो? का चीज? का हो गया? बहुत मारे भैया, कुकुर। काला मारे? मोका मारे, दीदी तो को मारे। कैसे नहीं, तहूँ ल मारे? नहीं, ऐसे कुछ बात नहीं। कैसे का, का बात है? का? कैसे मारे सुने मैं तो का? कैसे? तोर भाई भैया कोई हॉस्पिटल वगैरह में भर्ती करे कर दिमाग उड़ गए, तो ये जमीन में कैसे बैठे है, तो फिर मारे नहीं है, तो फिर सिस्टर कहाँ है? वो का है, थोड़ा कनिहा प्रॉब्लम है कि कौन नीचे में बैठ गए भाई, ऐसे कोई बात नहीं है। मैं तो आज तक देखा लगता है पहली से रहे हो, हाँ। देखा देखो कनिहा पीरा नहीं तक, अभी कैसे कनिहा पीरा हो गया? आधा घंटा बादे चालू। मतलब मारे है तोला? ले मारे हूँ। नहीं, नहीं मारे थे। नहीं, नहीं, तोर बहिनी पूछ ले, मैं आज तक के तोर बहिनी ला ऐसे हाथ तक नहीं लगाऊं, पूछ ले। वो तीजा लेगे बर आए हे, हाँ। जाना तो तीजा लेगे बर आए हे। हाँ। आए, अरे दादा, हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज हे गा, बेटी माई मन तीजा आथे अउ जाथे, सब अपन बहिनी लेगथे, लानथे, बड़ा प्रेम से खवाथे, पियाथे। त सुना, ए, बड़े भाई आए त थोड़ा पलगी वलगी त जब उठ, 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 कैसे तहूँ बैठ जाथस वो? काम बुता म ज्यादा हो जाथे ना। अउ उतरी टेंशन। करे करना घर में काम। अरे महूँ करथों, आज तक के तोर बहिनी ला ऐसे हाथ नहीं लगा, हाँ, पूछ ले भाई। कैसे हाथ लगा सकता? अब तो घर के डौकी तो हाँ, ऐसे, ऐसे, ऐसे कर, काहे कि बहिनी तोरे से जानत हो। हाँ, ले, पलागी कर ले, ले रान गड्ढा जल्दी से ले गाड़ी मोटर हे। ये मन काबर मुंह फुलोरिस बताऊं? ये पानी चे मेन जात। अब दादा सावन भादो के दिन हे, पानी रुक रुक के, रुक रुक के गिरत हे। तब तोर भाई ह, आय, लेगहूं कि कहत रहिस त पानी बादर के जात हे तो गाड़ी वाड़ी अंते तंते स्लिप उलिप ऐसे झिक झाक देथे। कई तक ये नरवा छे, अब नरवा पूरा पानी आ गे रहिस हे। उतरथे फिर चढ़थे, उतरथे फिर चढ़थे। त मैं अतनाच कहे हों, अब जाबो के बैग रेडी, बैग रेडी हो गए ना, वो देख। मोका तो नहीं लगा था चेहरा देख के। नहीं, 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 जाओ, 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 ऐसे कोई बात नहीं, लेकिन खा पी चल देते हो। जा सकत है ना? हाँ, ले जाओ, कोई दिक्कत? अरे वाह पगला, अरे ते में तो एकदम प्रेम वाले बात करथन जी। नहीं, नहीं जाते हो तो बता फिर। नहीं, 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 वाह, मैं मना ही नहीं कर सकूं, जा बैग ले ला। हाँ, तो ले जाओ ना, ले जाओ। आओ, आओ, ज्यादा सुन ना। हाँ, बता ना। जाए बर तो जात हे। हाँ। अब ये मा सब ठेठरी, खुरमी, बड़ा, पूड़ी सब खाही। हाँ। त दू चार दिन बर महूँ चल देतेंव, का कहत हव? चल ना, फिर तोर खातिरदारी मैं उहाँ करिहाँ। रांधे गढ़े बर महूँ ला थोड़ा परेशानी हो जाथे। तो कनी रांधे वांधे। नहीं आय भाई, त दू चार दिन बर ये तो मोला ले जा, अगर नहीं लेगबे, त ये तो छोटे भाई। नहीं, नहीं, मैं नहीं रुकूँ। नहीं, वो रोज के मटन खाबे। हाँ, नहीं, नहीं, नहीं। खीर, पूड़ी, हलवा खाबे ना। मैं भी खा डरे हँव अभी। हाँ, वो रात एक काम कर ना, हाँ। एक खवा डरे ना, हाँ। एक लेके चलते, हम उन खवाबो। हाँ, भले से ले चल। बन जाए ना? वहाँ फिर बना खाओ। हाँ, तो फिर चल, तो फिर लेके चली। त अइसे कर ना। हाँ। अब ते रुकबे त रुक जा। नहीं, नहीं, मैं अब वो का हे, जो महीना भर कमाए रहे ना, हाँ। अब पेमेंट ला भी नहीं दे हे, कल परसों दिही पेमेंट ला, हाँ। मैं आ जाहूँ भाई। ए, चल ना अभी साथ में खाते हैं। अइसे करथन ना, हाँ। दोनों झन सारा भांटा नहीं, नहीं, मैं एखर संग नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ दादा। रात भर ला रुक जा। अभी मैं अकेला तोर संग रुकिहाँ त मोर जान के खतरा हे। रुक जा कि कर ले भाई, तो ले निकलो, ले चल, चल। ले चल, ठीक हे, निकलथन तो फिर। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे। अउ जल्दी से आगे खातिरदारी हमू करबो तोर। हाँ, हाँ। यहाँ खातिरदारी करे नोनी भाई मन के। हाँ, हाँ, ठीक हे, हाँ। पहुँचबे फिर। नहीं, खा ले कोई इतने में, ऐसे कोई बात नहीं रहिसे। सुन ना वो, काय? अब खाना वाना बनाए बर थोड़ा दिक्कत हो जाथे। अब दू चार दिन तोरो फरहर वाला कर ले, तहन संघरा दुनों झन आ त इही चीज ला तो मैं कहत रहेंव, संग म चल, दू चार दिन रह जबे संग म, तहन आ जबो दुनों। ऐसे का? ले चल ना। अरे, यही बात के मैं कहत रहेंव गा। ले चलो। ओतका टाइम के ना जबरदस्ती के लफड़ा हो। नहीं, ऐसे कुछ नहीं, ले चलो भाई। चल, ले चल, ले चल, चल। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।